हेलो हाँ के? हाँ अब तो बहनियों के भुलाए गए हने। अरे ना पगली ऐसा काहे बोलो ही। जहिया से शादी होलो एको बार देखू लने एलो। तो की करियो बहन, हमरा ना मिललो मौका आवे के। अरे पगली कांदो ही काहे ले, की भलो बताओ। कहियो नहीं पूछो हो सुख दुख। आगे बहन की कहियो, अतना हमर कामे हो ने जे तोरा पूछल भुलाए गलियो। ले हो नहीं खबरवा हो। अभी हम खबर ना लिए पारबो बहन, आ लियो अभी हम बाहर कमाए ले। बाहर से अइबो त भैया। हाँ तो बाहर से कमाए के येबो आके की करल कोही। अइहा हमरो घरवा हो। अइबो बहन तोर घरवा, लेकिन ऐसा क्यों हो गलो जे ऐसा बोले लगल ही? कि ननद गोतनी बोलो है। ननद गोतनी की बोलो हो बहन? कहियो नहीं तोरा बो हो भैया। अच्छा ये सब बोलो हथुन। कि अब की बहनी खातिर निकाले पड़तो तोरा समैया। हाँ बहन एक दिन समय निकाल के जरूर अइबो, तो चिंता ना कर। और हमार भेगना भेगनी कैसन हथीन? भगना भगनी के अपन देखिहा एक नजरवा हो। अच्छा ठीक है, एक महीना के बाद हम बाहर से आवो हियो। बाहर से अइबो त भैया। हाँ तो बाहर से एबो बहन तो तोरा कुछ चाहिए न की रुपया पैसा गहना? त हमारा नहीं चाहिए कबो रुपया पैसा गहना भैया। कुछो ना चाहिए बहन, हमार तरफ से कुछो ले ले। फिर हमरा काहे खातिर बुला रही? तुहरा देखे खातिर तरसे हमर नया नवा भैया। अच्छा तो ये बात है, ठीक हो बहन, तो फिर हम अगले महीना तोर घरवा आवो हियो। बाहर से अइबो त भैया, अइहा हमरो घर।